नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत। इस वक्त दी ब्रेकिंग न्यूज़ लेइयै में तुं'दे सामने आवा'रदा आं। जेह्ड़ा सवर्ण कास्ट आह्लें गी 10% आरक्षण दित्ता गेआ हा, उसी सुप्रीम कोर्ट ने बरकरार रक्खेआ ऐ। इस वक्त दी ब्रेकिंग न्यूज़ एह् ऐ। फिलहाल पंजें जज्जें चा चार जज्जें दा फैसला पक्ष बिच आया, इक जज्ज दा फैसला आवा'रदा ऐ। किश गै सकिंटें मिंटें बाद ओह् बी I जाग। फिलहाल दी इस वक्त दी ब्रेकिंग न्यूज़ एह् ऐ कि जेह्ड़ा सवर्ण गी आर्थिक दा आधार पर आरक्षण दित्ता गेआ हा 10%, उसी बरकरार रक्खेआ गेआ सुप्रीम कोर्ट ने। ते एह् इस वक्त दी ब्रेकिंग न्यूज़ ऐ, एह् जेह्ड़ी में सभनें तो पैह्ले गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर लेइयै आया हां अपने दर्शकें गी शेयर करने आस्तै कि इस वक्त दी एह् ब्रेकिंग न्यूज़ ऐ कि आर्थिक आधार पर जेह्ड़ा 10% आरक्षण दित्ता गेआ हा सवर्ण कास्ट दे गरीबें गी, ओह् सुप्रीम कोर्ट ने फिलहाल बरकरार रक्खेआ। इस वक्त दी एह् मोदी सरकार दी बड़ी बड्डी जित्त ऐ कि जेह्ड़ा उ'नें गरीबें गी, जेह्ड़े कि सवर्ण कास्ट, अप्पर कास्ट बिच बी जेह्ड़े किश गरीब लोक हे, उ'नेंगी बी 10% आरक्षण दित्ता गेआ हा, पर केइयें जाइयै कोर्ट बिच जाइयै रिट लगाइयां हियां कि एह् नेईं दित्ता जा, पर सुप्रीम कोर्ट ने आखेआ गरीबें गी किश आर्थिक आधार ताईं एह् जरूरी ऐ। इस करियै एह् ब्रेकिंग न्यूज़ में तुं'दे ताईं लेई आया। इस वक्त दी सभनें थमां बड्डी ब्रेकिंग न्यूज़ ऐ कि आर्थिक आधार पर जेह्ड़ा आरक्षण दित्ता गेआ हा सवर्ण कास्ट आह्लें गी 10%, ओह् बरकरार रौह्ग। एह् इस वक्त दी ब्रेकिंग न्यूज़ ऐ। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जय डुग्गर, जय डोगरी ते जय भारत।